अभी के बड़का खबर आथे नारायणपुर ले। बता दिन कि पुलिस मुठभेड़ म एक नक्सली ला मार गिराए हे पुलिस ह। छोटे डोंगर थाना इलाका म मुठभेड़ होए रहे, जेमा इनामी नक्सली साकेत ला पुलिस ह मार गिराए म सफलता हासिल पाए हे। त बता दिन कि डीआरजी जवान मन मुठभेड़ ले एक इनामी नक्सली साकेत ला ढेर करे म सफलता पाए हे। नक्सली कंपनी नंबर 6 म तैनात रहिस। त अभी के बड़ खबर नारायणपुर जिला ले, जिहां डीआरजी के जवान के हाथों एक नक्सली के ढेर होए के खबर मिलत हे। मुठभेड़ स्थल ले AK-47 rifle घलोक जब्त करे गए हे। कंपनी नंबर 6 के कमांडर साकेत ला ढेर करे म पुलिस ला सफलता हासिल होए हे। त नारायणपुर जिला म पुलिस बल ला बड़का सफलता। बता दिन, डीआरजी जवान मन एक नक्सली ला, इनामी नक्सली ला ढेर करे म सफलता पाए हे। मुठभेड़ स्थल ले AK-47 rifle घलोक जब्त करे गए हे। कंपनी नंबर 6 के कमांडर साकेत मुठभेड़ म ढेर हो गए हे। बता दिन कि जिला के छोटे डोंगर थाना इलाका क्षेत्र म आज बिहनिया मुठभेड़ होए रहिस, जेमा साकेत नाम के नक्सली ढेर हो गए हे।